सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में अंतिम 10वां चरण के पंचायत चुनाव आज 34 जिला के 53 प्रखंड के 817 पंचायत के 11,398 बूथ पर हो रहा है। कुल 63,24,714 मतदाता करतन 93,725 उम्मीदवार सभे के भाग के फैसला। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सांसद सभे के देलन नसीहत, कहलन खुद बदला न तो खुदे बदलाव हो जाए। संसद के एगो समिति आईएएस नियन भारतीय स्वास्थ्य सेवा गठित करे के कल का सिफारिश। असमिया साहित्यकार नीलमणि फुकन के 2021 और कोंकणी साहित्यकार दामोदर मौजो के भेटायल 2022 के ज्ञानपीठ पुरस्कार। बिहार में 1,767 पद पर निकलल अमीन के बहाली वाला विज्ञापन हाईकोर्ट रद्द कर दे। गोपालगंज के कुचैया कोट गांव के वकील राजेश पांडे के दिन दहाड़े गोली मार के हत्या कर देवल गेल। नासा 10 गो अंतरिक्ष यात्री के कैलक है चयन, जेकरा में बेसी करके हथन सैन्य पायलट। भारत और रूस के बीच शुरू होए ई वीजा। चंद्रमा पर लोकल एगो रहस्यमयी झोपड़ी, वैज्ञानिक सभे हथन हैरान। इराक के बसरा शहर में विस्फोट होए, जेकरा में 4 आदमी के है मौत के खबर। संयुक्त अरब अमीरात में अब 4.5 दिन कर्मचारी करतन काम, सुख के आधा बेरा शनिचर और एतवार छुट्टी रहत। बांग्लादेश में खालिद जिया के पोती पर अभद्र टिप्पणी करे वाला देश के सूचना मंत्री मुराद हसन अपन पद से देलन इस्तीफा। गया जिला के अंतिम चरण में पंचायत चुनाव आज बारहचट्टी और मोहनपुर में हो रहा है। अब गया जी विष्णु पद मंदिर में भी मोबाइल ले जाए पर लगा रहा रोक। आज रात के होए विष्णुपद मंदिर प्रांगण में राम और सीता के धूमधाम से ब्याह। गया में निजीकरण के खिलाफ बैंक कर्मी सभे कैलन विरोध प्रदर्शन। टेकारी के कोविड वैक्सीनेशन पोर्टल पर पूर्व मुख्यमंत्री राबड़ी देवी, झारखंड के मुख्यमंत्री हेमंत सोरेन, स्वास्थ्य मंत्री मंगल पांडे के नाम एंट्री है। मगध मेडिकल कॉलेज से 1000 ऑक्सीजन सिलेंडर गायब पावल गए है। अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलिया और इंग्लैंड के बीच एशेज के जंग आज से। पाकिस्तान के खिलाफ बांग्लादेश टीम पर फॉलो ऑन के खतरा मंडरा रहा है। स्टेट रग्बी फुटबॉल में पटना और मुजफ्फरपुर बनल चैंपियन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम में ठंड ही तो आ रहा है, बाकी बड़ी धीरे धीरे। मौसम विभाग सूचना दिलका है कि तापमान 4 डिग्री बेसी है। और चले चले अपने सभी से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह होना पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। जौन उम्र 18 बछर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले एक बार फिर से अपने सभी के बुलेटिन काका के राम राम।